मैं साइकिल ला झझकथंव, मोटर ला चमकथंव। आई, कहाँ साइकिल अउ मोटर के चकल्लस में परे रहूं ददा, पैडगरी रद्दा म जाहूं, सीधा नवापारा चलना चाहिए मोला। अब भला बता, हैं? छट्ठी माने हे, बने करे हे वो जितेन टूरा हा, हैं? यह देला मनमाने नंगत पिया दे हे, अउ एती यह सड़क के किनारे धरसक बगल में सुता दे हे, हैं? गली में सुतहूं त मोर बेइज्जती हो जाही कहिके एती आके सुते हे। अब कोन टूरा ये हा? ए! बेटा! उठ बे! कइसे चिटोपोट नइ करे दादा? हैं? कोन जनी एक पाव पिए हे, का आधा पाव पिए हे, दोनों शीशी के ढक्कन सूंघे हे। अरे! हे! हे! रा, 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 रा। ये दादा, ये पूरा जुड़ा गे। मोला तो लगथे खतम हो गे टूरा दादा। अइसन म नइ बने दाई ददा हो, मैं कोनो बस्ती काम ला लेके नवापारा कोनो जावत हंव। अउ कल परन दिन बस्ती के आदमी मन जानही, कोतवाल देख लिस अउ रेंग दिस कहीं, मैं फंस जहां दादा, अइसना म नइ बने। त ये टूरा काम ला पहिली बनावंव। हव, नवापारा जाना कैंसिल, अउ ये चंपारण चौकी में जाके रिपोर्ट लिखाहूं दादा। हव, चलना चाहिए मोला। बोल भारत माता की जय। मैं नयापारा थाने से ट्रांसफर होकर यहाँ चंपारण थाने में आया हूँ। यहाँ आकर के देखता हूँ तो ना ही कोई चपरासी है, ना ही कोई हवलदार है। थोड़ी देर वेट करता हूँ, उसके बाद फिर चला जाऊंगा। हाँ, नवापारा में एकर दाल आटा नइ गलिस होही, त हमर चंपारण में आए। अउ थाना गोठियावत हे, अउ मैं डर्रावत हंव। हिम्मत करो बेटा कोतवाल, कइसे भोचकथे। कस लो रे, कस लो दादा। राम राम दादा। राम राम जी, आप कौन हो जी? मैं ग्राम भोथीडीह के कोटवार हंव दादा। अच्छा, तो आप ग्राम भोथीडीह के कोटवार हो। हाँ। और अपने ऑफिसर को कैसा सैल्यूट करना है वो भी मालूम नहीं है। हाँ। हरामखोर! नमस्कार किया करो। साला समझ में आ जाएगा हरामखोर। अच्छा ठीक है, बैठ जाओ। कति करा? बैठ जाओ। हाँ। अब मैं जहाँ बोलूंगा वहां बैठ जाओगे। अपने छ मेरे सर पे बैठ जाओ। इधर आ बे। हाँ। यहाँ बैठो। जी जी। ये करा? क्या मेरे मुंह को देख रहा है? मैं तेरे चेथी को देखूं? साला, तुम कुछ भी मत बोलो, बता दिया मैं। इधर आ बे। जी साहब। यहाँ बैठो। बोलो, क्या काम से है? साहब, हाँ जी। हमर गांव बड़े जान कांड होगे दादा। क्या कांड हो गया रे? Murder case. हरामखोर, साला मेरा ही गला दबा दोगे? ओइसने घेंच ला दबा के मार डरे गऊ। इधर आओ। हाँ। देखो कोटवार। जी जी। मैं रिपोर्ट लिख रहा हूँ। हाँ। आप नाम बताना। जी जी। एक काम करो रे। जी जी। मर्डर कहाँ पे हुआ रे? वो सड़क के किनारे धरसा के बगल। अच्छा, धरसा किनारे। हाँ, धरसा, धरसा, बगल, बगल, बगल। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बताओ। जी जी। तुम्हारा क्या नाम है? मोर? घोसो दास मानिकपुरी, तीन टूरी एक टूरा होगे मोर सब। हरामखोर! मैं तेरा नाम पूछ रहा हूँ या तेरे पूरे खानदान का नाम पूछ रहा हूँ बे? गोथोदास मानिकपुरी। इधर बे। हाँ। घोसोदास मानिकपुरी। जी, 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 जी। लिख। घोसोदास मानिकपुरी, तीन टूरी। हरामखोर, कुछ भी मत बोलो, बता दिया ना, मैं बोल रहा हूँ तेरे को। जी सर। अच्छा, ये बताओ। जी सर। किसका मर्डर हुआ है? वो घोसोदास का। साला, तेरे ही मर्डर हुआ है क्या? नहीं, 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 ये के गा? हाँ, ओ, सूरज कुमार यादव। अच्छा, सूरज कुमार यादव। यादव, यादव। अच्छा। सूरज कुमार यादव। दा में दो मात्रा डालना इसे। लो, लिखो। आपे मन लिखो। नहीं, आप ही लिखो ना जी। भुला मत जाए। नहीं, आप ही लिखो। भुला मत जाए, कहत हों गा। हरामखोर। लिखो, लिखो। इधर आ बे। हाँ। अच्छा, ये बताओ कोटवार। जी, जी। अरे, उसका कोई वारिसदार है? हमर गांव बारिश नहीं होवत। बे! वारिसदार? अरे, उसका कोई माता या पिता तो होगा। या ओकर दाई हाबे। है? ओकर दाई हाबे। क्या नाम है उसका? ओकर दाई के? क्या नाम है? बस्ती भर डोकरी डोकरी कथन दादा, का नाम है ओकर दाई के दादा? हाँ, ये है, हाँ, ये है, हाँ, रमौतीन डोकरी। बे! हरामखोर, बुजुर्ग बोला कर। ऐ! बुजुर्ग बोला कर। हाँ, रमौतीन बुजुर्ग, बुजुर्ग। बुजुर्ग। बुजुर्ग, बुजुर्ग। पता नहीं साले तेरे किसने कोटवार बना दिया। हमारे सास ने बनाया। हरामखोर! सबको शासन बनाता है, तेरे को तेरे सास ने बना दिया। हमको हमारे सास ने ही बनाया। अच्छा, कैसा बनाया? वो क्या है सर जी? बताओ। मैं अपने ससुरारी में रहता था। अच्छा। मेरे ससुर लुढ़क गया। हाँ, हाँ। मर गया। अच्छा। खत्म हो गया। समझ लो। तो मेरे सास ने बोला, हाँ। बेटा, अब तुम, तेरे ससुर लुढ़क गए, हाँ, हाँ, हाँ। परम धाम पहुंच गए। हाँ, हाँ, हाँ। अब इस गांव वाले किसी दूसरे को कोतवाल बना देगा। ठीक बोला वो तो। एक काम करो, तेरे ससुर के जगह में तुम कोतवाल बन जाओ। वो भी ठीक बोला। मेरे को बना दिया। हाँ, हाँ, ठीक। तो मेरे सास ने बनाया कि शासन ने बनाया? अच्छा, इसका मतलब आप लमसेना आए हुए हो। नहीं, मैं गोरसी भरे ला आए। ए! हरामखोर! कुछ भी मत बोलो, बता दियो मैं। जी, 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 जी। इधर आओ। हाँ। देखो रे कोटवार। जी सर। मैं रिपोर्ट लिख चुका हूँ। हाँ, हाँ। आप जाओ, मैं कल आऊंगा। सर, आप मन अगर मोर साथ में नहीं जाहू ना, तो काली हमर गांव में होते बिहने ला। क्या होगा? ए! हरामखोर, क्या वहाँ रामलीला हो रहा है? मारी के मारा। अच्छा। कांटी कांटा। अच्छा। भोंगी भोंगा। इसका मतलब पूरा बैठक सकलाए हुए है। कटाकट महिला पुरुष ले। अभी जाना पड़ेगा। हाँ, तत्काल। चलो। चल। ए कोटवार। जी, जी। इधर आओ। तुम्हारा गांव यहाँ से कितना दूर पड़ेगा? ज्यादा दूर है नहीं है को। अरे फिर भी से। वही किलोमीटर में बताऊं, कोस में? अरे किलोमीटर में बताओ ना यार। हाँ, किलोमीटर में। वही लगभग, लगभग, लगभग बोलता हाँ, लगभग, लगभग वो 3 किलो 4 मीटर होही। 3 किलोमीटर होगा या तो फिर 4 किलोमीटर होगा। वो चीज हबे। चलो। चल। साहब। हाँ जी। ये हमर गांव के ग्राम चैती। ए! हरामखोर, ग्राम पंचायत बोला जाता है इसको। ओए! अबे ग्राम पंचायत बोला जाता है इसको। हाँ, ग्राम उसने। ए, गुप साले। ए कोटवार। जी, जी। एक काम करो। हाँ। जा मेरे लिए चेयर वेयर की व्यवस्था करो। हाँ। यो। हे गौ। क्या रे? छोटे में लाहूं, बड़े में? क्या चीज? चिया। बे! हरामखोर, मैं तेरे को चिया खाने वाला लगता हूँ? अबे चेयर मतलब कुर्सी होता है। या। का कहत गा? अबे चेयर मतलब कुर्सी होता है, हरामखोर। या। मैं चिया मतलब कुकरी होता है। हमर गांव में घरो घर हे गा। बैठो। इसमें कैसे बैठूं? आए? कैसे बैठूं इसमें? ऐसे फंस कर आके। बे! हरामखोर! सीधा करो इसको। या। ऐसे नहीं रहते। बैठो साहब। कोटवार। जी, जी। एक काम करो यार। हाँ। जाओ मेरे लिए चाय लेकर आओ। दे न पैसा। आपके पास नहीं है? त मोर जगह रहती त कोतवाली करते हो। अच्छा तुम एक काम करो यार। हाँ, हाँ। अरे मेरे दोस्त रहते हैं यार। कहाँ? ग्राम सेमरा पे, ज्यादा दूर नहीं पड़ता क्या चंपारण से? हाँ, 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 नहीं पड़े, नहीं पड़े, नहीं पड़े। उसका नाम विक्की दास मानिकपुरी है। हाँ, बिक्की, बिक्की। होटल वाले। ढोलक बजाथे? हाँ, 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 हाँ। उसके पास जाना। हाँ, हाँ। और बोलना कि चंपारण में ध्रुव जी आए हैं बोलना। अइसे? हाँ, जाओ। गुरुजी? अबे ध्रुव जी! तहन दिही? वो देगा। ए विक्की! कौन है भाई? या। अरे कोतवाल, जय राम, जय राम, जय राम। साले बोले के नॉलेज ही नहीं है। ए सुन ना भाई। हाँ जी। एक हाफ चाय। और? एक माचिस। और? वन पीस सिगरेट। और पैसा? तोर दोस्त आहे। कौन दोस्त? वो धोती वाला। कौन? ध्रुव, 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 ध्रुव। ध्रुव? कौन ध्रुव? पुलिस वाला ध्रुव। अच्छा, वो टेमन ध्रुव है। यस, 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 वही, वही, वही। अरे यार, ये ध्रुव लोग ना एकदम ऐसी कंजूसी होते हैं यार। काला बतावंव भाई, अब बताहूं त बड़ा असमंजस हे रे। कोनो नहीं बतावंव कबे त बताहूं। क्या? हैं? गांव गांव में हाँ। रोड हा सुधर गे बाबू। सुधर गे, सुधर गे। लेकिन ये गोड़ मन नहीं सुधरे। नहीं सुधरे। हैं? ओतका झन ऑफिसर हे। हाँ। 20 रुपया नहीं धरे होही? नहीं रहा है, नहीं रहा है। हैं? त जा मोर नाम लेबे त दिही। ये ले, ले। दे भैया। सुन ना। हाँ। वो चाय ना एकदम मलाई वाला पीथे। मलाई वाला? हाँ। अच्छा, गरम करे हा? गरम है। चल ठीक। और चीनी एकदम तगड़ा डाला है ना? चीनी तगड़ा है? हाँ। हाँ, देख, शुगर वाला मत रहा कहाथंव मैं। अच्छा, अच्छा गरम है ना? हाँ, टमार के देख ले ला बाबू, गरम है कि नहीं होय? आई ये कोनो गरम नहीं रही, फेर चमका दी साले में, मारे खवे में दुबरा जाओ। देख ले, देख ले ला। अच्छा गरम है। हाँ। वही बता दे नहीं, मन माने दिन में कह के। अरे टाक ले जर गया। दादा रे मिनी ए मीठ। आल करहा मीठ हे दादा। अइसना मीठ तो हमर घर कोतवालिन ददा परिया नइ बनाय। हम एकाध सुरक अउ लगा लेथन नीच करा। जय सर। अरे यार कोटवार, जी, जी। ले आए, दो। पियो, पियो। का करही, जूठा काठा थक जा। बे कोटवार। जी, जी। इधर आओ। क्या है सर? चाय तो बहुत मस्त बनावा है यार। यो, एक नंबर के चाय बनाथे टूरा बिक्की हा, मलाई मार के, चीची डार के। क्या बोल रहा बे? क्या मलाई मार के, चीची डार के बोल रहा बे? चीची बोल परे। वो क्या है सर जी, बिन हाड़ा के जीभ हे। अच्छा। चीनी कहत कहत चीची हो गे। कुछ भी बोल दोगे साले। बेवकूफ कहीं के। अड़करहा बोल परे हो दादा। अब ओते जान साहब हे, अब ये साहब अइसे कहो, बपरा के अपमान हो जाही, जला दूं। सिगरेट सर। अरे यार कोटवार, सिगरेट भी ले आ रे। जी, जी, हमर गांव आले आले व्यवस्था रथे का? अच्छा, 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 ठीक, हाँ? ठीक। जूठा काठा तक जा। ए कोटवार। जी सर। इधर आओ। क्या है को? अरे यार, मेरे को बैठे बैठे बहुत बोर लग गया। बोर लग गया? कुछ गाना वाना सुनाओ ना यार। हिंदी में त अंग्रेजी में? अरे छत्तीसगढ़ी में सुनाओ ना जी। छत्तीसगढ़ी में लगाओ। अरे ले गे रे अताल खोर, ले गे रे पाताल खोर, धमधा के ओरे ओर, रायपुर के कोरे कोर, तरी दिया ना, बाग नदिया टूरी, झंझा मझन, ताल गुड़ गुड़। ए! हरामखोर, क्या ताल गुड़ लगा रखा है बे? खा लेबे के रसा। बे! साला, इधर आ बे। काय को? बैठो यहाँ पे। हाँ। ले बोलो। अच्छा कोटवार, ए कोटवार। जी सर। अरे उस लड़के का माँ का क्या नाम बोला था रे? ओकर दाई के? हाँ। तोला बता रहे हों गा। अरे मैं भूल गया यार। भूल गया? अब महूँ सुरता करन दे। बताओ ना बे। ए हे गो, ए हे। ए रमौतीन, रमौतीन। अच्छा, रमौतीन नाम है? हाँ। तो उसको बुला करके ले आओ। क्या कर रहा है बे? कुछ नहीं कर रहा था। साले, पीना था तो दूसरा ले आना था। बेवकूफ कहीं का। जा बुला करके ले आओ उसको। चल ना दादा, वो डोकरी ल बलाय ल कथे। वो डोकरी ल बलाय ल जाबे त भैरी पोथी डोकरी। आन बोलबे त आन सुनथे दादा। अब वो डोकरी ल बलाय ल जाहूँ। ये रमौतीन! रमौतीन वो! ये कहाँ मर गे रे? रमौतीन! ये रमौतीन! एकर काठी पर गे का रे? ये रमौतीन! तोर डौका! आते जान सरकारी आदमी मा कोन हो रे? बोले के जरा भी तमीज हे त नहीं? कोन हो रे? रेंगत रेंगत आवत हों कोतवाली। ये कोतवाल। का ए सियनहिन? कइसन पहिली आत जास? हाँ। अब आय जाय ल छोड़ दे हस। त मोर घर ह पहिली तुंहरे घर कर लगे रिहिस हे। हाँ। आवत रहेंव, बइठत रहेंव, जावत रहेंव। चाय पानी ल पियस। अब मोर घर वह भाटापारा म हो गे हे। सही बात हे कोतवाल। आवास हे तहन उही डहन उठा देंव। हाँ। त कतेक लाबे? हाँ हो। है नी? ए कोतवाल। काय? तुंहर घर हे खट्टा साग रांधे हो का रे? वाह, हमर घर खट्टा साग नहीं रांधे, आज अंडा रांधे रहे। ए, सुन ना कोतवाल। काय? इहा 4, 5, 6 महीना बीतत हे कोतवाल। ऐ? 4-4, 5-5 महीना होवत हे। ये कइसे गोठियाथे दादा? 4-4, 5-5 महीना होवत हे। हाँ यार, तोला कहीं मालूम हे? ते कहीं नातिन, अउ मोला कहीं मालूम हे कथे, कलहल करहा गोठियाथे दादा। सारा फोकट फोकट बदनाम तन म दाग पार दिए दादा। नाती कहे के दिल्लगी मढ़ात हस का या? तोला दिल्लगी नी मढ़ांव कोतवाल। तब कइसे? आई, इहा 4-4, 5-5 महीना होवत हे, आई। अब एको कना तोला चेत बुध नहीं हे कोतवाल। ये तो मैं कइसे ढंग के मैं चलत हे मोर जिंदगी तेला मैं जानहूँ कोतवाल। रा, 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 रा। मैं पहिली देख लेलंव दादा, तब समझहूँ। अघन बुलक गे, मांग बुलक गे, फागुन बुलक गे, चैत बुलक गे, बैसाख लगो लगो हो गे। काला कथस रे? कइसे घटा नहीं उनवत कथंव वो? निमान से तोला ठन कागज दे रहे हों। हाँ। पेंशन बर गा। त उहे डोकरी गोठाथे, डोकरी गतर के। 4-4, 5-5 महीना हो गे किहिस ते मोर हवा पानी। आज तो 4-5 महीना होहे दादा, 9 से 10 महीना होही। कोन हा सोंट के ढूढ़ी ल बनाही रे? तोर कागज ला 4-5 महीना हो गे दे। सही बात हे कोतवाल। पंचायत के चुनाव रिहिस हे। हाँ, हाँ। चुनाव फंस गे रिहिस हे। अई? अभी हमर नवा सरपंच बन गे हे। अई? पास होइस बेटा? सरपंच बनिस हे। हाँ। अउ तुरंत कागज मन ला पेश करिस हे। हाँ। ये दरी तोर महीना आ गे हे यार। ये घाटा में नहीं रे। नहीं। उही ल कथे, तोर पेंशन पैसा आगे कि कथे। त मैं का कहाथंव? तोर महीना के पैसा आगे हे कहाथंव, का गलत कहाथंव? कते कर देवत दादा? वहां जाके बइठे ग्राम पंचायत के आगू में, आंगनबाड़ी के बगल में। जाय लागही दादा? जाय लागही। हाँ, चल दादा। चला। ए रमौतीन, आगे, आगे, आगे। अच्छा, ठीक, ठीक, आगे, आगे। पाँव परत हँव दादा। अरे नहीं लगेगा, कोई बात नहीं। बे कोटवार। जी सर। हम लोग एक काम करते हैं रे। हाँ, हाँ। चलो फिर वहीं चलेंगे। वही जगह? अइसे नहीं ला। ले चलो इसको भी। यहू लेगव। चलो। सियनहिन। ओए। सबो सियनहिन मन उही जगह बइठे कथे पंचायत करा। हाँ। त उही जगह देबो कहा, चल उही जगह। मैं मोरेच बर एक झन बर आ होही कहत रेहेंव। ते हमर गांव के एक झन होशियार चंदा तुही ल दे दी। चल। चल। चलो। ए सियनहिन। ओए। ते कर रबे। हाँ, मैं इहीच कर बइठँव त खड़े रहँव। इहीच कर रबे, बइठबे बइठ जा, खड़े रबे खड़े रह। पहली नंबर में पइसा ल मुही ल देवाबे दादा। तोरे ल पहली देवाहूँ, ते कलेचुप बइठे रह। साहब। हाँ जी। ये धाबे। अच्छा, यही है क्या? हाँ। कोटवार। जी, जी। एक काम करो, इसका नाप लो तो रे। कामा? अबे डंडा से लो। कतका हे गो? अच्छा, 5 फीट है। 5 फीट 3 इंच। ठीक, ठीक, ठीक। हाँ। ये कोतवाल। काय? अंडा घलो देथव दादा? चुप रह। कोन मारे काक मारे ला अंडा सूझे? 500-500 रुपया दिही, दू दी ठन अंडा दिही। एक ठन ला चीला बना खा लेबे, अउ एक ठन ला तोर खोरी गोड़ में लगा लेबे। अंडा देवत हव दादा। कोटवार। जी सर। अक्सर मर्डर करने वाला कोई ना कोई सबूत तो जरूर छोड़ता है। हाँ, हाँ, हाँ। है ना भाई? तो आप एक काम करो, यहाँ पे जितने भी ग्राउंड है, हाँ, हाँ। सबको अच्छे से चेक करो रे। हाँ, सबूत। यहाँ। ये गो। क्या है रे? यहाँ सिगरेट। बे! ये तो सिगार है रे। सिकारे? बे! ये सिगार है, समझ गए? हाँ। इसका सेवन बड़े बड़े दाऊ लोग करते हैं। आपके गांव में ऐसा है कोई पीने वाले? हमर गांव में तो एक महंगा गला कोनो नहीं पिए दादा। अरे कोई तो पीता होगा जी। कोन पीथे? कोनो नहीं पिए। अरे बताओ ना यार। कोन पीथे? यहाँ। ये कोतवाल। काय? साबुन घलो देथव बेटा? कोन मारे काक मारे ला अंडा अउ साबुन सूझे? सही बात ला जानही तेकर परान छूट जाए। हाँ, साबुन दिही बने तरिया म जाके नहा लेबे घसर घसर के। डोकरी कहाँ के। वो दाऊ जी घर बइठे ल जाथव ना। अच्छा, अच्छा, अच्छा। चाय पीथन तहन अइसे तुतरू बरोबर अइसने दताए रथे गा। अच्छा, हाँ, हाँ। कौन दाऊ जी? वो दाऊ विक्रम सिंह चौहान। अच्छा, विक्रम सिंह चौहान। ये। अच्छा, ठीक। कोटवार। हाँ। एक काम करो। जी, जी। जाओ तुम उसको बुला करके लाओ। मैं ही जाऊँ? नहीं तो क्या मैं जाऊंगा बे? मैं ही जाहूँ दादा, ते काबर जाबे? जल्दी जाओ। हम तोर करहा फांदा म फंस गेन दादा। भगवान कसम, खाथन ते खवासी नहीं आय, पीथन ते मतासी नहीं आय। सब बुता कर ली ते कर ली दाई ददा हो, ये कोतवाली बुता नहीं करे के। हैं? अब हम ओ दाऊ जी ल बला जाबो, तब वो हुरसे कस गोठियाथे। ये दाऊ जी, दाऊ जी गऊ, ए दाऊ जी, तोर तेल आ गे हे। माटी तेल। काकर तेल आहे रे? माटी तेल, माटी तेल। अच्छा, माटी तेल सोसाइटी में पूरा गांव भर बर आए होही। त आपो मन बर नहीं आहे गा? अच्छा, ठीक है, काम कर, चलो, ट्यूबवेल पकड़ ले चल। ये 1 लीटर देवत हे। बस? बस। वो छोटे वाला डब्बा पकड़ ले चल। हाँ, चल। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।